नेवाः देय् दबू शंखरापुर नगर समितिया ग्वसालय् आइएलओ 169, अन्तर्राष्ट्रिय श्रम महासन्धि व इपिक आदिवासीतय्गु हक अधिकार सम्बन्धी संयुक्त राष्ट्र संघीय घोषणापत्र सम्बन्धय् अभिमुखीकरण ज्याझ्वः जूगु दु। ज्याझ्वः नेवाः देय् दबू शंखरापुर नगर समितिया नायः भिन्तुना मल्ल श्रेष्ठया नायःसुइ शनिबाः जूगु खः। ज्याझ्वलय् शंखरापुर नगरपालिकाया उपप्रमुख समिता श्रेष्ठ, वडा नम्बर 6 या वडा अध्यक्ष राधाकृष्ण श्रेष्ठ, नेवाः देय् दबूया केन्द्रीय न्वकू उमेश स्थापित, नेवाः देय् दबू स्वनिगः प्रदेशया नायः श्रीकृष्ण महर्जन, नेवाः देय् दबू येँ जिल्लाया नायः धनबहादुर तिमिला, नेवाः देय् दबू प्रदेशया दुजः सूर्यनारायण श्रेष्ठ, माधव श्रेष्ठ लगायतं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। ज्याझ्वः नेवाः देय् दबू शंखरापुर नगर समितिया दांभरि योगेशमान डंगोलं न्ह्याकादीगु खः। नेवाः देय् दबू स्वनिगः विशेष अथे येँ जिल्ला छंया थ्व ज्याझ्वःया मुख्य